आज इनून कुणसी हाटेती ला मेलो छी? कोनी, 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 थोडा निया छ बळद एवढी आपणो। काई नया नया केची को बा, मन मार खराच काई? हाटे मन लायचा भिया येन। पण मार ऊपर हात मत मेल रे, हात वजन लागरो छ तारा। मन काई करू केरो छी तू? अतरा हात भी न मेलो काई तार ऊपर। एवढी काई वीरेंद्रेरो समाळू, काई तारो समाळू। ऊ म डगर जारो जेर पछ ऊपर म कर देरो छ। हेट आन कर देरो छु, म हेट जारो ना तू हात मेल नाको, अबे काई करू? अजी वो हेट करा केरे जातो। अजी कतरा हेट करा केरे छो? हाँ? हाँ? काजी, अजी हेट येऊन कर जाय तू। अजी असा काय का वीरेंद्र, पोलीस गिलीस लागी करे? घण लागत, तम तो लगाड़ो छो ते। पोलीस हेट आजू लागरी छ मन। उलटा टांगे मुठी। अरे बाबा, कोनी भगवान, ये आंगळी से एक समान दे मेलो कोनी। ये आंगळी एक पांच दे मेलो छे आंगळी तो केनी। ये पांच आंगळी माहिती तू एक चड्डी आंगळी ची रे। का अंगूठा, अंगूठा चड्डी आंगळी ती मोटो काई? तू थोडा मीडियम साइज रो ना केरो तू तो। पण ये अंगूठा आवडा कोच, पण सी आंगळी ती मोटो बास। हा, मोरे। का कतो खेतेर सिग्नेचर। नरेंद्र मोदी मेलो अंगूठा कतो किसान योजने। हा, तारी ये मोटी मोटी आंगळी काई करी छे? हा। खाली वेस्ट जागाच काम आरी छे। ओके कतो हीच काढ रो। या, ओके कतो ये लोक घण ठोके आपणोने। हा, सेन उठाड मेले तो, अजी उठाडो मत, छदरा चार बेटे। धर्मेरी बोल। जना कचा। हा। ए घर घर परणाम किदे मेरा होम। ए हीरा मोती वेचे रे घोडा ढोरा। घर घर परणाम किदे मेरा, हीरा मोती वेचे रे घोडे न ढोरा। पहिलार आपण लोक कसे वेते। पहिलार आपण जमाने, आपण जमानेर कतई लारे पूर्व वेद काला। असे वेते घोडे पर, गावडी पर, धन अन से व्यापार किदे। कसेन? ए हीरा मोती वेचे रे। घर घर फरन पहिलार लोक का आज खंदील न रतो, पहिलार लोक काई कर झाडे जंगलेर माई। वो लकडी पर एक कपडा विटन। कपडा विटन, वोर ऊपर राखील घालतानी टाच मारो वो। अबेर लोक का 4G, 6G, 8G mobile लेन टाच मारच घरे माई। ए, करेंट डगरगी छरेगार जाबडेरो। लाईट तो चालू के? नितर खायन घालून देखच। अबेरी गोनियो। अबे समाज नाळे। हा, पहिला जमानो। अन आजी कसे ब्रिटिशरेर काळार माई आज सेर ऊपर आळविके किदे हो। पण गोरमाटी वाळे पर आळविके कसेन किदे कोनी। आपण जंगलेम डगरगो आपणो डोकरा हुशार, पण दाणा दपाणा पचाते काई करा? पाच करा उंदून, उंदून काई किदे? लावा लास्करी व्यापारी, व्यापारी के उंदून। संस्कृतीर माई व्यापारी के, व्यापारी वेतो, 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 एवढी कन्नड मान काई ओर नाम व्यापारी कन पडगो। व्यापारी। गोरमाटी वहिवाट राजा। जना हनु करते छा गोरमाटी, हनु कार्य लगागे छ। आज भी देख आपण एक पीढ़ी ताळगे छा, भिया केरो छ खाली नाम केते जाओ, अन ओरो कत पड़ो छ, उ भागा काई उ नाम केतो जाओ, कन के मेले छ। बराबर। आज आपण भी कळ जतरा किया। कळ जतराच का केरे जा, तोर का ज्यादा का केरे जा, काय? जना कच। हाँ। आंकी पड़ी रे, छोरी रे, आंकी पड़ी रे। आंकी पड़ी रे, छोरी रे, आंकी पड़ी रे, आंकी। आंकी पड़री रे छोरी रे, आंकी पड़गी। कुणसी? हाँ, मारी याडी रे जागे। जशी टेमे हुंदारी याडी जना है वेते संगात पहिला मातो झुकणोरी हिंगलाजगंज शक्तिपीठ आवेगो पूर्व पाकिस्तानेर माई, योडी पश्चिम पाकिस्तानेम कराची डिस्ट्रिक्ट के माई, काई वेरो, ओर आंकी पड़री, आंकी पड़री तो सर्कल शक्तिपीठ तयार वेरो, जना वो शक्ति अत याडीर तो, अत आंकी पड़गी छ रे, येन कुणसो नाम दा, ये नाम। ओ याडी रे नामे दा। जना जशी टेमेन सर्कल शक्तिपीठ वो तयार वेगो। जशी टेमेन आजी एवढी जना याडी हनुवेत एवढं तुटा, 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 एक, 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 एक जाग जा रे। जे जे राजा, एवढी राज्यगडो, राजा कतो जी महाराजा टोपी घालेवाळ समजियो। राजा कतो आपण भारत देशेर राजा, भूगडी कतो भारतेर सुत्तल घडी कतरा देश छा, ओन भूगडी, जलगडी। हाँ, जस देश छा, कतो विदेश छा, आपण भारतेर माई पड़े या भार पड़े, जतरा वो याडी तुटा तुटा आरे, जशी टेमेन, जना, वो याडी रे नामे ता काई। जशी टेमेन वत याडीर नासिक पड़ी, जशी टेमेर वत एक नाक पड़ी, ई तीसरा भाग। नासिक पड़ी, वो नासिक अतरो सुगंध आरो छ, येर नाक पड़ी छ लागो, येर नाम सुगंध शक्तिपीठ। सुगंध। जना असे शक्तिपीठ याडीर वेरे छ, अजी आंग वेतु, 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 अजी आंग वेवाळ छ, बाजीरो भी व्या भ्या दिकाळ छ। अजी कच। वो याडी रे नामे ना। वोत छोरी, वोत नाशिक पडगी। सुगंध नामेर शक्तिपिता तयार वेगो छ। अजी ओरो एक शरीर पडो छ। ऊ कत, ओर नाशिक कत पडी, जशी टेमेन बांगलादेश वेतो, बांगलादेशेर एवढी नागालँड, मिझोराम, कोहिमा देश आवच। ओ देशेर भार, थोडा देशेती थोडा दूर जान, वोत बांगलादेशेम पडगी, ओ सुगंध वेगो। जशी टेमेन एवढी इंडियारे माई, आज इंडियारो फर्स्ट राजा आज दक्षिण पूर्व, सॉरी, उत्तर दिक्केन छ, आज उत्तर दिक्केन छ, आज ओर सारू लढाई घण मारे छ आज। आज ओर सारू काई को सैनिक मर जारे छ, काई को सैनिक जीव जारे छ। कसेन सियाचिन गडी, पाकिस्तानेर पाक बॉर्डर, हा, zero line border सारू आपण लढाई मारे जशी टेमेन उंदाड महाशक्ती पीठ कसेन वोत याडीरो काटा पडो तो, वो काटार माई महाशक्ती पीठ तयार वेन आय छ, तयार। छोरा नाचरो देन काई, पूरा लंगा वीडियो दिखाड़ो छी काय रे भिया। एकला रंगो तो शरम छूटी। हा? ए, वो नाचरो छ, ओर मुंडा जे वीडियो दिखाड़रो, जसो वीडियो कसो दिखाड़रो कतो। मन नाचरो जसो वीडियो तक। घर मालिकन अजी केरी छ, मार पतिर नामे पर गीत गाव केती गायक होती। अभी तो गान दकाळियो कन अजी 100 रुपया पारितोषिक देचा लेनु कन हार्दिक। अबे त्रिवणा तार वेतो। तार पूरा ने के तो मारो छोड़गो केना के छी। अबे तार वेगो छ। अबे इनुरो एको कर देता, लास्ट में याडीरो कर दे, राइट हमार जे गाना छा। अजी ये घरे मालकण ओर पति स्वर्गवास अजी ओर नामेन हरदे करो केतानी ना एक से पार्श्व संत सला जगदंबाडी सामका माता हजार हात देने पर हार्दिक वंदन। ए बाई, ए सोनेरी कचोरी। काई पेट हालरो छ रे तारो। तू मार गाडी नगर थंड पाडो, फसल पूरा थंड का। तारो छोरा वे जाव कानी कन धोगरो छु देख म। तो त्यावर काय छोरा, काय बन गया? पण तारो वचकन मन आशा लागरी, लास्ट तारे छोरार सारू आशा रेगीच मा। ए बाई, ए ना। ए के। आपण भी भजनेन वेळ वेळ। सांभळ रे, ए, सांभळ रे। इतरा नाचेन जागा। तू मन काय कर, तू मन तू काय तकलीफ दे रो? वो तोन तू अन तकलीफ दे रो, तोन म घणो तकलीफ दे रो। मग फरक ना पडतो, मन मार असं। वो व्हिडिओ दिखाऊन तोन पडकाऊन करू वो। हा, घरेरो भी मालक आज मरण स्वर्गवासी छ कच। आपण भी भजन वेळ वेरी छो, वन भी हाक मारते जाय रो। जना कच। ए वारा मारा गिरे, ए पालो झाड गो, ए घरेरो मालका स्वर्ग चढ गो। स्वर्ग चढगो। कसेन आज आपण ये झाडो परेर पालो छा, जसो झाड मोरो छ, जसो पालो मोरो छ, जसो ई पालो झाडे पर कनाई सुका जाय, जना ई झाड वोन वाळ मारन झडकार नाकच, झडकार नाकच। डावाले मारो व्यापारी न्यावा। ती छच्या पर आज आर ओर सोबतेम लेतन, तीन का? हा, तीन छच्या पर ओर सोबतेम लेना। आज अशी चालरी जे गाडीन आज आधी वाटे पर छोडगोच कतो, आज आचवा छेई का? आज ये समाजेन दिकाडे वाळो, आज ये नगरीन बसाडे वाळो, आज ये घरेम एक बाईन ये जागा पर ई वस्तु छ कन दिकाडे वाळो आज डगरगो तो। आज ये समाजेन ले जाय वाळो बाई भी आज ओर हालत मिर जावच। कसेन की आज ओर साथेम धणी पिवट र कानी, काय र कानी, कुडका र कानी। आज वो रोतोज ओर शोभा छ, आज न रतो ओर शोभा न रतो बाईन आज घणो कलंक लागे, घणो कलंक।